चांपा जिला के जनपद पंचायत नवागढ़ के ग्राम सिवनी म तलाव तीर 20 बछर के युवक के शव मिले ले इलाका म हड़कंप मच गइस। एकाएक युवक के शव मिले ले आसपास के इलाका म मातम छा गइस। दरअसल पूरा मामला सिवनी के हे, जिहां ललित घर ले शुक्रवार के बिहनिया घर ले कोनो ल बताए बिना ही निकल गे रहिस हे। घर वाला मन ल लगिस कि कुछु काम म गए होही, फिर दोपहर बीत गे, घर वापिस नइ आइस। युवक के पिता गजानंद सरवन ह जइसे तइसे ओकर जान पहचान ले संपर्क साधिस, फिर रात बीत गे, तभो कुछ भी पता नइ चल पाइस। घटना के सूचना नैला उपथाना पुलिस ल दिए गइस। सिवनी म रहइया गजानंद सरवन के इकलौता लइका ललित कुमार सरवन, जेकर उम्र 20 बछर हे, गांव म रहिके 12वीं के पढ़ाई करत रहिस हे। इही बीच बिहनिया कुछ लोगन के नजर तलाव म पड़िस। युवक के शव तलाव के तीर झाड़ी म दिखाई दिस। पुलिस ह मर्ग कायम कर शव ल पोस्टमार्टम खातिर भेज दिए हे। त उहें पोस्टमार्टम होए के बाद ही पूरा बात के खुलासा हो पाही। फिर घर वाला मन हत्या होए के आशंका जतावत हे। ये मोर पुत्र हे, लड़का, और तालाब में मृत शरीर मिले हे। घटना के बारे में जानकारी नहीं है। का लगत हे आप मन ला चोट के निशान देखे के बाद में? चोट के निशान ल देखे में तो ऐसे मर्डर के आशंका हमन ला है। तो दरअसल कोई लड़ाई झगड़ा हो रहिस का? अब लड़ाई झगड़ा ला तो जानकारी नहीं महोदय, अब बाहर में हो रहिस होही, वो चीज तो नहीं है जानकारी। घर से कै बजे के निकले रहिस हे? घर से कल सुबह 6 बजे से। और रात भर गायब रहिस? रात भर गायब रहिस हे। आज हमन ला 9, 9:30 बजे के आसपास फोन द्वारा जानकारी मिलिस। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।